सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया की खबर। कल रामनवमी के अवसर पर जगह जगह निकालल गेल भव्य शोभा यात्रा। रमजान के पवित्र महीना चल रहा है। आज सांझ पहर इफ्तार के समय हो 6:15 और कल सवेरे शहरी के समय हो 4:13। चितरपुर के लौरी गांव के मंजूर खान 1966 से रामनवमी जुलूस के कर रहलन है नेतृत्व। प्रधानमंत्री संग्रहालय के उद्घाटन 14 तारीख के करतन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी और अमेरिकी राष्ट्रपति जो बाइडेन करतन वर्चुअल बैठक। उड़ीसा के मुख्यमंत्री नवीन पटनायक मंत्री सभा से मांगलन उनकर काम काज के रिपोर्ट। मुख्तार अंसारी के 3.5 करोड़ के बेनामी संपत्ति कुर्क कर लेलक सरकार। सीताराम येचुरी फिर से चुनल गेलन भाकपा के महासचिव। रोहतास के नारसलीगंज लोहा पुल चोरी के मास्टरमाइंड निकलल एसडीओ। एसडीओ समेत 8 चोर गिरफ्तार। देवघर के चित्रकूट पर्वत पर रोपवे हादसा, एगो महिला के मौत के है खबर। अभियो कितने लोग रोपवे में फंसल है, बचाव कार्य जारी है। जवान पर हमला करे वाला लश्कर के 2 गो आतंकी के मार गिरेलन सैनिक। रूस यूक्रेन के बीच लड़ाई के आज 46वां दिन। रूस अब रिटायर सैनिक के करत भर्ती। पाकिस्तान के प्रधानमंत्री के रूप में शाहबाज शरीफ ले सका था आज शपथ। ऑस्ट्रेलिया के प्रधानमंत्री स्कॉट मॉरिस 15 बच्छर के कार्यकाल पूरा करे वाला पहला प्रधानमंत्री बनलन। नेपाल में विदेशी मुद्रा भंडारण घटल। श्रीलंका में राष्ट्रपति के खिलाफ जगह जगह हो रहा है प्रदर्शन। रामनवमी के शोभा यात्रा में गया जी में लाखों राम भक्त लेलन भाग। 100 झंडा समिति शोभा यात्रा में होल शामिल। गया कॉलेज में इंटर साइंस में ई बच्छर 3876 सीट पर कैल जाए नामांकन। पंचायती अखाड़ा के बादाम गली में फंदा से झुलैत भेटायल माय और बेटा। डॉक्टर हनीमैन के 267वीं जयंती धूमधाम से मनावल गए। और अब कुछ खेल के समाचार। आईपीएल में दिल्ली कैपिटल केकेआर के हरौलक। आईपीएल में केकेआर के ही 100वां हार है। चार्ल्स लेरेक जीतलन ऑस्ट्रेलियाई ग्रां पी। इंग्लैंड के साथे भारत के होवे वाला pro league hockey match corona के चलते रद्द कर देवल गया। दोनों के भेटाए 6-6 अंक। जहां तक मौसम के सवाल है, दिन पर दिन गर्मी बढ़ रहा है। गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के भी हो सके तो पालन करते। चलिए चलिए एक बार फिर से अपने सभा के भुलेटन काका के राम राम।